तेलंगा मनुष्य के घर कर लिया थी तेलंगा लोग कायटा बोले दाबू को तो दाबू का सुना कि जो बस से आते कि ना सेटा कहते बोले तेलंगा मनुष्य घर कर ली मोराया बाबू लेंगाई भी बोल दी कौन दी लेंगाई भी आती काम ये पे देखा नी चक्राली पर पटाई वैसे ते काम करी करी बापा मरात गोड़ से ऊपर बोल तू बुला दी ये तेलंगा बहुत बड़ा चक्रानी आनी बोला के भी कैसे चक्रानी आंसी आले आसे नहीं की जाए ना तर व्यापार काना देखसी आते तो उबेल ई बाबा रे मुई के देख से कानो करी दाड़ा मनाई मिल रही ये बाबू दाड़ा मन मिलते रहे के काय कर बिते में दाड़ा मन मिल ले काय करबो सब मधु आटा मन जुआरी आटा म भगवती अरे भगवती आय की तेलुगु यार भगवती तेलुगु नेले కొంచెం ఇచ్చమ్మా నేల కొంచెం ఇచ్చ ఏ బాబా రే ముई कोण दिलदार नीलू गाडी पे तेलुगु दान दिलू नाही दान न कुठे ते दान दिलू बंद करायचे माइक नामक बर्बाद करतो रे नेल కొంచెం ఇచ్చుకోలే మెల్లు కోయిలా నేచరా होय बाबू दान दिलू नाही ए दान ना कुठे అబ్బనైనా ఎక్కడికి రాయండి राणी एलियाची मग राणी बोलव्याची तेलंगा सोळा मध्ये मी राणी एलियाची राणी बोली बोलव्याची मग तर रंडी कोइलाची मला बे राणी बोली बोलली सुनाई को तो तम रंडी कोइला हां मी राणी एलियाची आयो मी राणी एलियाची अय्यो तू मर को तो किसरे बोलला नहीं ऊपर को तोड़े गिरेला बड़ी को नाक में तो राई की तेलगा मुई तो राई नहीं तेलगा मुई तो माईची आम्ही चलला मायची आम्ही तो उठस कोइला रे दुकान बंद करे चाली गिरायला पोरा रे या नेलो जामा कोइला रो मर तोड़ी गिरायला अरे बाबू कौन ते दान नेलो आणि को तो दान दिलो दान कुठे नाही दिलो ते बहुत बोलायचे तोर कोता बाई बोलू नाही मोर कोता तोय बोलू नाही एटा करे दर्शा या तलगावड्या बाटला बदला ಎಲ್ಲ ರೇ ನೆಲ್ಲು ಬಲ್ಲ ಬದಲಣ್ಣ ನೀಲ ಬಲ ಕಾಯ್ತಾ ನೆಲ್ಲು ಬಲ್ಲೆ ಅಮರ ತಲ್ಲುಗುರ ಹಾ ಪಾಂಗ್ನೆಟಿಕೆ ಅಂದ್ರೆ ಕೊಲ್ಲ ಓ ಪಾನಿ ಆಟ ಸೆಂಟಿ ಬಲ ಕಮ್ಮಿ ಕೊರೆ ಪಾನಿ ಬೈ को देती हां कर रायंदी कोಲ್ಲ पानी कोली रांडी मी रांडी ए देते लगा हमें कोयला ले रे कर रांडी बोले याडटिके असो कोयला हां लोके आई बेटा हां सेंटी बल लई बड़ा बोले तुम भी आएगी हां तो हमको रिसाई की ऊपर तोड़ला काय ना जेडी तेलगा मो रांडी बोले कोई तेल मो कहते कि तुम लागते मी रांडी ए दिया ಎಲ್ಲ ತುತ್ತಮ ರಾಂಡಿ ಕೊಲ್ಲ ನಾಯಿನ ಯಾಡಟಿಕೆ ಅಸೋ ಕೊಯ್ಲ हां तारे पूरा अय्यो कोलरो आई कोई साई मुई तो राई जाई तेलगा अब्बा नाइना एटा उटा मर पैसाई गला रे ओप्यासी गला अब्बा नाइना अय्यो एटुरा एटा उटा मर पैसाई गला बुदलना हां ए तेलुगु हां तो के देखनी है ते दम संपत्ति रे करी नाही की ती कायदा ना करवाची तत केस्ट करणार कायदा बोले गोरे गोरे टीव्ही आणून नाही हां टीव्ही आणि नाही की कायदा नाही की चक्राली उडाले नाही तू येते काम करी न पारी तेलगा केस पहले भगवती बुदलना हमरो बेबाईक्री मैरिज आईकर 30 वर्ष हो गला हां ಇಲ್ಲ ನಗೆ ಟೊಕ್ಕಿ ನೈ ಬಜಲ तो जणे लोक करे तो मैं जणे लोक दुकान रखबे टीवी गुडतरी बाबा 12 लोक बारे में करे
କେତେ ପଇସା ପତ୍ର କେତେ ଟଙ୍କା ଶୁଣାଉଛି ନା କେତେ ସାମାନ ପତ୍ର ଅଛି କେତେବେଳେ ତୁ କାମ କର ପଳେଇଲି ସିଆଡେ କାଢି କରି ନେଇ ବୁଲିକି ମୁଁ ଟିଭି ଆଣିଲାନି ନାଇଁ ତେଲୁଗୁ ମୁଇଁ ଲୋକର କଥା ଟିଭି ଦେଖି ଯାଇ ନା ପାରି ମୁଇଁ ସିରିୟଲ ସେରେ ଘରେ ବସି କଥା କଲି তুই আনিস কি নাই কত ঠিক আছে কালি গোটে আনবা আর মুস্ত সাকরা নেই স্যার গোটে কোচিকি আনবা আজকাল টাইম নাই না আজকাল মোবাইল পেপার চললা ততলে পেপার চললা মোর পাখরে টাইম নাই 2 দিন ঢগলে সাকরা নিশান দেবা আর মুস্ত যদি না আনু বলে না তেলগা মোর মা বাবা করে আমি বাড়ি দিবি মুই তোর পদে আরে না রে নি তেলগা এ ভগবতী তোর মা বাবা করে কথা চাড় রে এতে বড় করে পেলা নাই কি টুকি নাই তোর মা বাবা করে তুই পলাইলে বাগডমা সংগ্রাম হইতিবি কি নাই রে কাই করি তেলগা মুই এতে কাম করি না পারি তেলগু এ ভগবতী হ্যাঁ আজ বেশি সুন্দর দিছলু রে কে বাবা মুই সুন্দর আছি কিন্তু তুই নাই দোস্ত তেলগা নাই দোস্ত কি মকে এ ভগবতী হ্যাঁ కొంచెం ప్రేమ గల ఏ ప్రేమ గల তো কাই পেমেলা তেলগা দিছে নাই কাই লোকে সেটা দুশ্মন নাই রে সেটা ভিতরে তো না প্রেম বলবে দুশ্মন নাই ಎಲ್ಲ রে ভগবতী হ্যাঁ তোতে আমি লাভ করলা রে ये बाबा तेलुगु तो काय दी रोगेला मैं कौन दिने भी में तो तेलगा তুই বুঝতে পারলা নাই কি काय तेलगा তোতে আমি বল পাইলা নাই রে তেলুগু তোর বল পাই নাই সে পিলা মন বল যে পাইলা তোতে আর কোপিলা বল পাইলা রে আমি তো তোতে বল পাইলা কইলা আর কোপিলা বল পাইলা নাই তেলুগু তোর বল পাই নাই সে পিলা মন খেলতে লাই পানি কি যাই তেরলি সেটা কি যাই পাইলা সে বল আপনে না সেটা নাই রে আই যা তো তোতে টিকে সমস্যাটা করবি রে সমস্যাটা করবি নাই তেলগা চাট বাটা বল নাই রে আপায়া এও তোতে ସବୁଆଡେ ସାଟଲି নাই ଲ ଗୋଟେ ସୁମେ ଦେବି চুমা দেবু হ্যাঁ। চুমা দেবু বলে তেলুগু ହେଲା ଆରମ୍ଭ କରିଦେବା କି ହେଇଗଲା I love you আইলে আইবি এটা কি লাগাইলে কইলা হাত তো I love you আইলে আইবি और क्या है पर और कुछ क्या लाई बोला किस लाई নাই তেলগা হ্যাঁ। তুই আর মুই তা জোর কে আইছি তেলগা ଏବେ କହିଲା ଆଇଲେ ଆଇବି କହିଲା କିଏ ଆସିବାର ଅଛି ନା କିସ নাই ତେଲଗୁ তুই কইছিস কি নাই তুই যেমতি বল মুই সেমতি কইবি বললু তুই ଯେମିତି ମୁଇଁ ଯେମିତି କହିଲେ তুই ସେମିତି କହିକିରି সেমতি তো কইলি তেলগা ମତେ ଆସିକିରି ଏମିତି ଧରବାର ଅଛି ଏଟା ଶିଖିବାର ଅଛି ନା ତୋତେ ଆମେ କହିଲା କେତେ କହିଲା ଶିଖାଇବାର ଅଛି ବୋଲିକିରି ଆଜି କହିଲା ତ କହିଲା ଆଉ ତ କହିଲା I love you চেন্টু চমটু কইলা আমি কি চমটু ছিরে এত মোটা রটাই এরে ভগতী হ্যাঁ আমি এত মোটা রটাই গিলো আমি কি চমটু কইলা কইলে তেলগু চেন্টু বলা লালু তুই চিন্তা করে মুই চিন্তা করি নি কাই কি তো এই কইলা যে তোর কথা মন বদলা নাই মোর কথা তুই বদলা নাই এ বাবা মুই বিয়ে তেলগা মুই সে গর করি কাইটা বুঝি ন পারবি খালি কাই বাটাটা জানা সিনার কাইটা নাই রে বাবা মতে কিস কইলা রে ভগবত নাই তবে কই নাই তেলগু এলা I love you চেন্টু আমার কইলা চমটু করি यार মো চমটু কে তুই চেন্টু নাই তেলগা চেন্টু নাই বল চেন্টু বল জানুস নাই ले दे চেন্টু বল কাইটা বল তেলগা হ্যাঁ। যে দিনে আমার গাঁ তো কি মন ফোন করে লাই হ্যাঁ। খন্তির পিলা আমাকে ফোন করলে কি হ্যাঁ। আমার গায়ে যাত্রা এলানি আসা তোর বলি কইলে কালি সে ফোন করলে কালি ফোন করলে? হ্যাঁ কালি ফোন করলে সে বাদে পিলা মন আই লাভ ইউ বললাই পিলা মন আই লাভ ইউ বলা তো কি মন চেন্টু বললাই শুনি রে কইলিনি সেটা তো কইলা কি সেটা চমটু লেদরা কাইটা তো চমটু ইউ কইবার চমটু ইউ ওই চেন্টু তুই যোটা কইলে বিস রাজি রে তুই অলগা কথা কইলা নাই তে সেই কথা কইলা আরম্ভ করতে হবে I love you চেন্টু তেলগা